सिजावल जाति में सोरे ते नौजवान नौ के मुबैना तौर जहर ॾेई मारण जी कोशिश जो इल्ज़ाम। NC दाख़िल नारी अस्पताल मुंतकिल जाति जे रवासिन 3 ॿारनि जी माउ बख्तावर ज़ाल नईं मेमन खे वालदेन सिविल अस्पताल सिजावल आंदो, जिथे डॉक्टरानी न हुजण करे वारसनि एहतजाज कयो। उन मौके ते मुतासिर नारी इल्ज़ाम हयो त सोरे इसाक मेमन नाजाइज़ लाॻापा रखण खां इनकार ते मूंखे फिनाइल जूं 2 बोतलूं पीआरे क़तल करण जी कोशिश कई। नारी जी मां नजमा पी नज़ीर मेमन ॿुधायो त न्याणी खे ज़हर ॾियण जे इतला ते हू हैदराबाद मां जाती पहुता, पर न्याणी जो संदसि सहुरो फ़रार थी वियो। हुननि चयो त असांजी न्याणी ते सहुरो मुसलसल तशदुद कंदो रहियो आहे। अॼु खेसि कारे जे कूड़े इल्ज़ाम में क़तल करण जी कोशिश कई। हिननि चयो त असां जाती थाणे ते वाक़े जी NC दाख़िल कराई आहे, पर जवाबदार खे पुलिस गिरफ़्तार करे न सघी आहे। होॾां पुलिस जो चवणु आहे त नारीअ खे लेटर ॾेई मेडिकल चेकअप लाइ अमाणियो वियो आहे। रिपोर्ट अचण बाद केस दाख़िल करे वधीक कार्रवाई अमल में आणींदासीं। रिपोर्ट अतीक रहमान खत्री सिजावल।